नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज दुश्मन ला पेंधुर बान मारे के मैं मंत्र विधि बतात हूँ। जेन भाई ला मारना है, मैं बताऊँ तैसने करबे। पहली, सबला पहली दुश्मन के डेढ़ी पाँव के गोड़ के धुर्रा ल उठा ले। उठाए के बाद ओला हवन करबे। पहली पुतला बना ले, पुतला बनाए के बाद ना सामने में रख, सामने में रखे के बाद 21 घाव कारी पीरी चावल में वो पुतला ल मारना है। फिर एक नींबू काट, ओकर बाद 21 ठा सूजी गोबना है पुतला में, फिर एक नींबू काट। ओकर बाद अतना लंबा लंबा के तीन ठा सूजी, सूजी ल एकदम गरम कर दे, लाल कतल, लाल कतल। जेन मैं मंतर ल बताहूँ, मंतर ल तीन परत फूंक मार के ओकर छाती में गोब दे। छाती में गोबे तो 6 महीना तक ला खटिया में, मतलब बिस्तर पकड़ लिही। अब मैं ओकर पहली ओकर मंतर ल बतात हूँ। गुर्रू पाट, खुर्रू पाट, नसीना कौवा, काले लगे ताले हंस, सफेद ब्रह्म के विष्णु शेष, मारा पेंथुर होवय दो भाग, देवी पांग धुरे तय बांध चला, मोचा मुकीचा, महादेव पार्वती मोचा, सम्मुख वक्त भी बरी खर खा के झन उठाए। दोस्तों, ये मंत्र, यही मंत्र ला तय पढ़ के मार, वो दुश्मन हा खटिया मतलब बिस्तर पकड़ लिही। एकर विधि बतात हूँ। तीन ठा बंगला पान, तीन सुपारी, लौंग, इलायची, नींबू, बंगला पान, हरदी अउ तीन ठा जायफल, खूनी जायफल, अतना सामान लगही। दिया बारना है, दिया बारे के बाद ओमा देवी ल मना ले। देवी मनाए बर दू ठा नींबू दे दे अउ दू ढक्कन दारू, अतल दे दो, देवी मान देही। जय माँ काली।